राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे मौज जोग में? तो भाई वीडियो शुरू कर ल्यां क्यों ने वीडियो अपनी, और पाँच सात जिसे क्वेश्चन आ रहे हैं उनका अपना उत्तर दे द्यां। तो भाई पहला है क्लास स्टेटस सुदेश नैन बाण का सवाल। कमल बहन, राम वनवास पूरा करके अयोध्या आए, लोगों ने घी के दिए जलाए, ये सब सही और अच्छी बात है, पर बाण बुआ अर का सीधा बीच में कड़ै तै आ गया? बेबे ने पूछा यो सवाल। तो बेबे, बात तो साची है भाई, खुशी में तो अपने दिए दाए जलाने थे और भाई नाचना गाना था, तो भाई ये सीधे कड़ै तै आ गए। तो बेबे, ये मेरे तो हिसाब में न्यू पाओगे भई पहले गरीबी ज्यादा होया करदी, एक सांसरे में बेटी का हक नहीं होया करदा। चप्पल जूती अपने पीहर तै लेके जाया करदी वा, साबण तेल अपने पीहर तै लेके जाया करदी, हर चीज मतलब उसकी अलग होया करदी। एक उई साझी सीरी आला सा हिसाब होया करदा बहू का सांसरे में। तो इस मारे मेरे ख्याल में भाई घर के फिर अपने त्योहार के ऊपर भी सारा सौदा उसका दे के आया करदे भाई, लत्ता चावल भी त्योहार पर नया पहर लेगी। फिर हर चीज होया करदी, इब तो ले कम भी करदे हैं भाई, दाल भी, चावल भी, चीनी भी, घी भी, हर एक चीज मतलब वो दे के आया करदे कि भाई म्हारी बेटी भी त्योहार ना अपना खा लेगी भाई, न्यू हो जाएगा एकली भाई, आड़े का कोनी खांदी है, इसका पीहर तै आ रहा है। तो यो हिसाब पाओगा बेबे। फिर वो ये पुरानी रीति रिवाज हैं तो ये अपना चलदी चाल रही हैं, रिवाज वही रह रही हैं भाई, नई कोई होई नहीं है और पुरानी छूटी नहीं है। तो जहाँ तक मेरा आइडिया है उड़ै ताईं भाई यो ही पाओगा। क्यों कईयां पर भी सुना हाँ कि भई सब कुछ अपना घर तै लेके आया करदे हम, चप्पल जूती टूट जांदी तो भी न्यू कहंदे घरां जाई चले जा थारे लिया उड़ै तै। यहाँ तक चूड़ी भी नहीं पहराया करदे सांसरा में सासू, वो भी घर तै ही पहर के आया करदी, हो जांदी तो न्यू हांडी जांदी। तो यो हिसाब था। तो फिर त्योहार पर भी यो ही था कि भाई उनका पीहर तै आओ, सबके लत्ते कपड़े धोण जांदी, पेड़ी एक साबण की बहू की अलग तै होंदी, अपने घर तै ल्यावड़ी, एक परिवार के लत्ते धुंदे उसकी अलग तै होंदी। तो ये सिस्टम थे पहले, इस मारे पावेगा यो सिस्टम कि भाई म्हारी बेटी का भी पुचा द्यां कुछ भी त्योहार पर, वा भी अपना खा पी ले, ओढ़ पहर ले। फिर बेबे दूसरा है डी सिंह भाई, दिलबाग भाई का कमेंट। राम राम कमलेश बेबे, इतने बड़े घर की सफाई पॉसिबल नहीं है बेबे, इससे नाक और आँखों की एलर्जी होने का डर है और इतना बड़ा घर सै, इसलिए इसको भी रखो और इसमें फ्रंट साइड भाई दो कमरे, विंडो ला के दो रूम बना लो भाई। भाई ने यो कह रखा है, कंप्लीट घर हो जाएगा। और अदरवाइज भाई बच्चे भी इस सफाई के में भाई सफाई के मारे आगे नहीं आओगे भई, दुखी हो जाएंगे भाई, पुराना घर है। तो भाई, भाई ने बात तो सही कह रखी है, लेकिन करांगे भाई, हर चीज का टेम हो, कुछ टेम आ जा है। देखो कद सी दिन आवे है, सोच रखी है या बात। न्यारा तो बनाने की नहीं कहते, बेटू बंद कर दे अलमीरा को। लेकिन इस्सा की रिपेयरिंग करण की कहूँ है, थोड़ा सा न्यू कुछ चुटमुट सी भी हो जा उसमें, तो उस हिसाब तै सोच रहा हूँ, उस हिसाब तै बन जाएगा ना, तो ठीक लागेगा। यो इतना फिर अड़ंग बड़ंग भी नहीं रहेगा इसमें, वो भी कम हो जाएगा। तो करांगे भाई, जिस दिन टेम आओगा इसका भी, साहिल का ब्याह भी करांगे, उस टेम सी करांगे इसमें ठीक। फिर है मोहित कुमार का कमेंट, बहन दिल्ली में मदनगिरी से मुखमेलपुर जहाँ पर रहते हो कितनी दूर है? मैं कित बताई बेरा ना बेबे, उड़ै रहूँ हूँ। तो उड़ै तो भाई आप तै मिलना चाहूँ भई मैं क्यूकर आ सकूँ हूँ। तो एक बेबे ने बता भी राख्या भई साकेत से मेट्रो तै जहांगीरपुरी आ जाओ। तो बेबे हाँ, जित भी अपनी जगह है रहने की, रहो हो आप उड़ै तै जहांगीरपुरी की मेट्रो ले लो। जहांगीरपुरी तै उतर की न और भाई मुखमेलपुर की भी मिल जा है ना, फिर अलीपुर के साधन मिले हैं। नरेला साइड जाण का कोई भी साधन में बैठ ले, निरी बस आवे हैं। और अलीपुर उतर की फिर मुखमेलपुर के टेम्पो मिल जा हैं, साधन मिल जा हैं, तो वेलकम है मेरी बेबे का, कोडे बर भी आ जा मिलण खातर, और न्यू पूछा जागा। फेर दूसरा है भाई रेखा यादव का, आंटी गुड्डी की बेटी को बेबी होने वाला था, क्या हुआ? तो बेटा कोई बेबी नहीं होने वाला था अपना, तो क्यूंसी क्यूकर के बूझी, एक तो गुड्डी बेबे है तो उसका तो बेटी है नहीं, बेटा बेटा है, और एक गुड्डी बहू है, उसकी भाई बेटी पोती ब्याही थी, 2 साल हो जाएंगे, तो उसका तो बालक कोनी होण दूं। तो बेटा समझ में नहीं आया यो कमेंट दाऊं सिर क्यूकर पूछा है भाई। एक है सौरव नाम तै आईडी, आंटी हिताक्षी कपिल से एज में बड़ी है, ज्यादा बड़ी दिखे है। तो बेटा बड़ी कोनी, हिताक्षी कपिल तै 2 साल छोटी है। वो हेल्दी बालक का बिच्चा हो जाए, वो तो कपिल भी मोटा है, वो कौन सा पतला है। और भाई हिताक्षी भी ठीक है, तो ठीक है, दोनों की परमात्मा ने ठीक जोड़ी बना रखी है। तो बड्डी कोनी बेटा, छोटी है 2 साल। और भाई एक है सरिता कुमार, सरित कोमर, बेरा कोनी क्यूकर सै। तो राम राम आंटी, आपकी सिस्टर अब कैसी है, जिसके भाई जो जलगी थी? तो बेटा पहले तो आराम है इब, जले हुए का न्यू कहा करें, इतना तावला तो ठीक होना तो धरया के है। फिर न्यू है सरकारी में कोनी हुआ, पीजीआई में कोनी, मतलब रोहतक का ही प्राइवेट अस्पताल में है, बहुत घणा महंगा अस्पताल है। उड़े है वा हाथां की अर पिंडियां की सर्जरी होगी है उसकी, और पीछे तै रह रही है कुल्ले काल्यां की, और किते तै भी जड़े जख्म घणे हैं, उड़े सर्जरी होनी रह रही है, 15 दिन बाद होगी, कई दिन हो लिए, वो तो 5-6 दिन हो भी गई सर्जरी हुई ना, और फिर दूसरी होगी, और आराम है भाई, न्यू चालेंगा तो ठीक हो जाएगी। किसी ने भीतर भी जान नहीं देंदे, पूरी उड़े फुल सुविधा सब क्यां की। एक जो बेटी है बेबे की, वा भीतर रहे है ना, तो इन्फेक्शन होने का खतरा रहे है। इस मारे फिर कोई भी भाई बेरा लेना हो तो वो घर नै ले ले, हाँ भाई, जांदे नहीं उड़े, क्यों जिस दिन मरीज नै तकलीफ हो तो फिर वो फिटफिटा का के करना अर के काम का है। तो बच गई बेटा, थारे केशां की दुआ तै, और आराम सहज सहज होंदा चालेगा और हो जाएगी ठीक ही। फिर भाई एक है कुसुम जिंदर, हिताक्षी भाभी प्रेग्नेंट है क्या? तो बेटा हिताक्षी भाभी प्रेग्नेंट कोनी, वही मोटी हो रही है। इब कोई सलाह नहीं है, कहूँ तो हूँ मैं तो भाई 2.5 साल की होगी, वा न्यू कर ले तो इब न्यू कहे, इब और नहीं, इब और नहीं। तो बोले कोई टेम आओगा जब फिर यो काम भी होगा, टेम बिना तो कोई सा काम भी नहीं होता। एक है मेरी लाडो का सेलंग स्टूडियो नाम तै आईडी है, शोभा बेटी है उसका चैनल। राम राम आंटी। आंटी जी, हम सब ने सुना है कि श्री राम जी लंका से आए तो वापिस आए तब दिवाली भाई मनाने लग गए थे, और फिर दिवाली पर श्री राम की पूजा क्यों नहीं की जाती, लक्ष्मी जी की पूजा क्यों की जाती है आंटी, प्लीज ज़रूर बताना। तो बेटा बहुत बढ़िया सवाल करया, पूछ्या। और आंटी ने तो इतना ज्ञान नहीं पाओगा बेटा जितना आपने पाओगा। टीचर हो, प्रिंसिपल हो स्कूल के, तो फालतू पाओगा मेरे तै ज्ञान तो। लेकिन भाई आंटी पर पूछ्या है, भाई बालक मान सम्मान राखे हैं, इतना माने है तो कुछ बेरा होगा उस आले आपां भी बतावांगे। तो जड़े ताईं सुण्या है बेटा, मन्ने तो यो सुण्या कि भाई न्यू एक तो दशहरा मनावां हां, दिवाली तै 20 दिन पहले, तो उस दिन का तो न्यू सुण्या कि भाई उस दिन राम ने रावण तै ही मारया था और वो उसका वनवास का लास्ट दिन था, जिस दिन भाई वो मारया था, वो मार दी उसने और उस्से दिन भाई अयोध्या लौट आए थे। तो एक तो या सुणन में आई है, तो फिर वो उस्से दिन आ लिए थे, तो फिर वो 20 दिन बाद किस तरह आना होया उनका, किस तरह भाई मन्या वो दिवाली आला त्योहार। लेकिन सुणदे फिर गैल या भी आवां कि भाई यो श्री राम की खुशी में मनाया जा, भी जिस दिन वह आए उस दिन भाई अयोध्या में खुशी में दीवे जलाए थे लोगां ने। एक फेर घणी कथा जुड़ोड़ी है बेटा इसतै, यो एक रीजन कोनी, हाँ, कहाणी बस ये एक रीजन पर बना दी, लिख दी, जो भी आपां पढ़दे आए हाँ किताबां में। वा के भाई श्री राम आया था, उसकी खुशी में दिए जलाए थे, तो भाई यो उसका पर्व है। एक फिर लक्ष्मी का न्यू सुना हाँ कि उस दिन समंदर मंथन होया था, तो उसमें तो माता लक्ष्मी लिकड़ी थी और भाई उसका विष्णु का साथ ब्याह होया था। तो जिस दिन भाई माता लक्ष्मी लिकड़ी और उसका ब्याह होया, उस दिन भी मावस थी, तो वा कातिक की मावस थी। तो फिर इस हिसाब तै सुना है एक भाई ज्यां तै भाई माता लक्ष्मी की पूजा हुआ है इस दिन। फेर कई न्यू कह दे हैं कि भाई माता लक्ष्मी के साथ फिर विष्णु की पूजा क्यों नहीं होंदी, विष्णु भगवान की, भाई एकली की क्यों हुआ है? तो फिर न्यू बतावें कि भाई विष्णु भगवान तो सो ज्या 4 महीना खातर, और फिर वो जो कातिक की मावस के बाद वा ग्यारस आवे है ना, उसने उठे हैं 11 दिन बाद। तो इतना उस मावस पर भाई माता लक्ष्मी दिवाली पर एकली भ्रमण करे है नीचे आके न भाई, सबके घरां में आवे जावे है। विष्णु भगवान तो सोए पड़े हुए हैं, तो वो तो कई दिन पाछे उठे हैं। ज्यां तो भाई माता लक्ष्मी की एकली की पूजा हुआ है। फिर न्यू कह दे हैं कई भाई, फिर उसके साथ गणेश की पूजा क्यों हुआ है? भाई वो तो पार्वती का पुत्र था। आए मन्नू, बड़ा सुंदर लग गया रे। अक भाई उसकी क्यों हुआ है? तो भाई उसकी फिर न्यू सुना हाँ कि भाई माता लक्ष्मी का कोई औलाद कोनी थी, तो उस पर भी विष्णु भगवान ने ताना कस दिया था कि भाई तू पूर्ण नहीं है, भाई स्त्री पूर्ण जब होवे है कि भाई उसका औलाद हो जा है। तो फिर उसने भाई अपनी बाहण तै जाके उस तै पार्वती तै भाई अपना अक भई तेरा एक पुत्र मन्ने गोद दे दे, कोई सा भी दे दे भाई, मैं भी पूर्ण हो जाऊं भाई, अधूरी ना रहूं। तो भाई न्यू सुना है कि भाई फिर माता पार्वती ने भाई उस ताईं गणेश भगवान दे दिया था गोद। तो भाई उसने फिर माता ने यो लक्ष्मी माता न्यू कही थी कि भाई मेरी पूजा एकली की नहीं होगी, जड़ै भी मेरी पूजा होगी, मेरे साथ में गणेश पूजा जाओगा। तो इस कारण भाई फिर गणेश की पूजा हो है। और मन्ने तो बेटा बेरा है इतना ही, और बाकी मेरी लाडो खुद बताइए क्यूकर और के आगे के बात है के नहीं है। तो एक पहले और क्यों ने वीडियो बनी थी, उस पर भी आपने कही थी कि मैं एक वीडियो बनाऊंगी आंटी, तो कई बार दिन हो गए आंटी ने तो बाट देखदे, उस पर भी वीडियो नहीं बनाई। उस पर भी वीडियो बनाओ बेटा, और इसकी भी बताइयो कुछ बना के ना भाई, के रीजन है, क्यों करया जा, क्यों मनाया जा। बस आपां इतना बेरा है मन्ने तो भाई हाँ, पहलड़ी रीति रिवाज हैं, उन पकड़ रहे हैं और भी उन मनावां, लेकिन उनके रीजना का आपां ने नहीं बेरा, ना ही कोई बेरा पाड़ना चाहते घणा सा। बस ठीक है जो करे, मतलब कई उदाहरण से भी हो हैं, उन्हें कह दिया हाँ भाई, मान ले जो न्यू कह दिया कि नाच न जाने आंगन टेढ़ा, तो इसका रीजन का घण्या ने नहीं बेरा हुंदा, लेकिन कहते हैं। कई कहावत हो, वो न्यू कुछ भी बोल दिया हाँ, अक डट जा तू दारा सिंह, अक इसा के लंदन जा रहा है, न्यू जो भी है उदाहरण वाई जी याद कोनी आंदी मेरा, कुछ भी बोल दिया हाँ, कह दिया हाँ, लेकिन उनका बेरा नहीं हुंदा आपां ने, उई बोल दे चाला, उनकी पीछे की कहानी का नहीं बेरा हुंदा। तो यो ही बस इसका है कुछ। अक भाई क्यूकर के है, जो बस किताबां में पढ़दे आए हम, उतना ही बेरा कि भाई श्री राम आए थे उस दिन। और भाई फिर न्यू भी सुना कि भाई श्री राम तो दशहरा वाले दिन रावण मारा था, भाई उस दिन उल्टे आ गए थे, उस दिन आखिरी दिन था वो। तो राम जाणै भगवान जाणै बेटा, क्यूकर के बात है के नहीं है। तो भी राम राम सारी यूट्यूब फैमिली ने। और भाई चैनल पर नए हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लियो और अपना प्यार साथ सपोर्ट न्यू बनाए राखियो और मन्ने एक प्यारा सा कमेंट छोड़ दियो। तो राम राम सारया ने।